Assalamualaikum everyone. This is Naveed Ahmed, Calvert NTS Pass Vaccinator. Welcome to Naim's Virtual Academy. अॼु असां जेकी टारगेट डिज़ीज़िस जी चौथों नंबर डिज़ीज़ आहे उन जे बारे में डिस्कस कंदासीं, जंहिंखे असां उर्दू में काली खांसी, सिंधी में खरटियो या वॾी खंघि चवंदा आहियूं। इन काली खांसी खे अंग्रेज़ी में वूपिंग कफ या पर्ट्यूसिस चयो वेंदो आहे। इन जी जेका डेफिनेशन आहे उहा पॉइंट्स जी सूरत में मां लिखी आहे, जंहिंखे असां सम्झण जी कोशिशि कंदासीं। पहिरीं पॉइंट इहा आहे त काली खांसी जो हिकु ख़ासि क़िस्म के बैक्टीरिया जंहिंखे ब्रूडीटेला पर्ट्यूसिस चवंदा आहिनि की वजह से होता है, यानी जंहिं इहा काली खांसी जंहिंखे असां वूपिंग कफ या पर्ट्यूसिस चवंदा आहियूं, इन जो जेको सबबु आहे उहो बैक्टीरिया आहे। उन बैक्टीरिया जो जेको नालो आहे उहो आहे ब्रोडीटेला पर्ट्यूसिस। उन खां पोइ ॿी पॉइंट आहे काली खांसी ज़्यादातर छोटे बच्चों को मुतासिर करती है, यानी हिन बैक्टीरिया जो जेको टारगेट हूंदा आहिनि उहे नंढा ॿार हूंदा आहिनि। ख़ासि तौर ते इन्हनि नंढनि ॿारनि ते हीअ तमामु घणो मुतासिर कंदी आहे। उन खां पोइ जेकी टी पॉइंट आहे, खांसी की वजह से सांस की नाली में खराश और सूजन पैदा होती है। हाणे थींदो ईअं आहे त जॾहिं ही बैक्टीरिया ॿारनि ते हमिलो कंदो आहे, उन बैक्टीरिया खे असां छा चवंदा आहियूं, ब्रोडीटेला पर्ट्यूसिस। इहो बैक्टीरिया छा कंदो आहे, ॿार जी जेकी साह खणण जी नाली आहे उन में वञी करे ख़ारिश पैदा कंदो आहे ऐं उते सोज पैदा थी वेंदी आहे, जंहिंजे करे ॿार जेको आहे उहो साहु न खणी सघंदो आहे, उनखे साहु खणण में तकलीफ़ थी वेंदी आहे। उन खां पोइ चौथी पॉइंट जेकी आहे, सांस की नाली के हमले की वजह से बच्चे को बग़ैर सांस लिए बार बार खांसना पड़ता है। हाणे उहो जेको साहु खणंदो आहे ॿारु, उते ख़ारिश पैदा थी वञे या सोज पैदा थी वञे त ज़रूरु उनखे साहु खणण में तकलीफ़ थींदी। साहु खणण में तकलीफ़ थींदी त उहो छा कंदो, बार बार जेको आहे न खंघंदो। बार बार खंघण जे नतीजे में ॿार छा आहे, फौत थी वेंदा आहिनि, साहु मुंझी वेंदो अथनि, पोइ उन्हनि जो मौत वाक़ई थी वेंदो आहे। पंजी पॉइंट आहे, थका देने वाली इस खांसी के दौरे के दौरान एक ख़ास किस्म की आवाज़ पैदा होती है जिसको वूप कहते हैं, इसलिए इसको काली खांसी या वूपिंग कफ कहा जाता है। हाणे इहा जेके बार बार खंघंदो आहे ॿारु न, उन में थकी पवंदो आहे। इन इहा जेकी थकाईंदड़ खंघि आहे, इन जी जॾहिं बार बार खंघंदो आहे न त पोइ साहकी पवंदो आहे। उन साहकी पवण जे करे ॿारु छा कंदो आहे, उन जे अंदरि हिकिड़ी आवाज़ पैदा थींदी आहे खंघि जे दौरान, जंहिंखे वूप तसवुरु कयो वेंदो आहे या चयो वेंदो आहे। उन वूप जे करे हिन खंघि खे वूपिंग कफ चयो वेंदो आहे। उन खां पोइ 6 पॉइंट आहे, खांसी के शदीद हमले की वजह से बाज़ बच्चे ज़िंदगी की बाज़ी हार जाते हैं। जेको असां अॻु में डिस्कस कयो थे त एतिरी त खंघि ॿारनि खे थी पवंदी आहे त उहो ॿारु मुंझी वेंदो आहे, खंघी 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 साणो थी पवंदो आहे। साणे थियण जे नतीजे में उहो ॿारु फौत थी वेंदो आहे। उन खां पोइ हिन जूं जेके आम तौर ते अलामतूं ॾिठियूं वेंदियूं आहिनि, उन्हनि में इहो आहे त सांस की नाली में ख़राश और सूजन, जेकी साहु खणण जी नाली आहे उन में ॿार खे तकलीफ़ थी पवंदी आहे ऐं सोज थी पवंदी आहे। उन खां पोइ सांस लेने में तकलीफ़, उनखे साहु खणण में तकलीफ़ थींदी। उन खां पोइ 3 जेकी पॉइंट आहे उहा इहा ई आहे त खांसी के साथ बलगम, यानी उहो जॾहिं ॿारु खंघंदो त उनखे बलगम बि ईंदो। उन खां पोइ 4थी पॉइंट आहे उल्टियां। हाणे इहे अलामतूं बि हूंदुसि, इन सां गॾोगॾु उहो ॿारु जेको आहे न उल्टी बि कंदो। त इहे छा जूं अलामतूं आहिनि, काली खांसी जूं, जंहिंखे सिंधी में खरटियो, वॾी खंघि बि चवंदा आहियूं। उन खां पोइ अंग्रेज़ी में वूपिंग कफ या पर्ट्यूसिस बि चयो वेंदो आहे। हाणे हिननि में जेके ख़ासि शयूं आहिनि मूंखे लॻनि थियूं जेके पेपर जे अंदरि पुछी सघनि था, उहो हिकु त मैट्रिक लेवल जी जॉब आहे, इन में स्पेलिंग पुछी सघनि था, वूपिंग कफ जी स्पेल छा आहे, या वूपिंग कफ खे ॿियो छा चयो वेंदो आहे,
जेको पर्ट्यूसिस चवंदा आहियूं असां हिनखे। उन खां अलावा जेकी काली खांसी आहे उन जी जेको बैक्टीरिया आहे उनखे छा चयो वेंदो आहे, ब्यूटीटेला पर्ट्यूसिस, इहो बि पुछा करे सघनि था। उन खां पोइ हिकु साइन ॾेई सघनि था, मिसाल जे तौर ते उहा कहिड़ी बीमारी आहे जंहिंमें ॿार जी जेकी साह खणण जी नाली आहे उन में ख़ारिश थी वेंदी आहे ऐं सोज पैदा थींदी आहे, त इहो बि काली खांसी ते MCQs ठही सघे थो। उन खां पोइ हिनखे वूपिंग कफ छो चयो वेंदो आहे, इहो बि पुछी सघनि था। त जॾहिं ॿार जेको आहे बार बार खंघंदो आहे, उन खंघ जे नतीजे में हिकिड़ी आवाज़ पैदा थींदी आहे वूप, जंहिंजे करे असां इन खे काली खांसी या वूपिंग कफ चवंदा आहियूं। उन खां पोइ जेकी पंजी बीमारी आहे जंहिंखे असां डिस्कस कंदासीं उहा आहे तशन्नुद या झटके की बीमारी, जंहिंखे असां अंग्रेज़ी में पर्ट्यूसिस चवंदा आहियूं। उन जी पॉइंट्स मां लिखियूं आहिनि त ये बीमारी एक ऐसे बैक्टीरिया जंहिंखे क्लोस्ट्रीडियम टेटनई चइबो आहे से फैलती है। ये बैक्टीरिया इंसान और जानवरों की आंतड़ियों में रहता है, यानी ही जेको बैक्टीरिया आहे तशन्नुद या झटके जी बीमारी जो, जंहिंखे असां टेटनस चवंदा आहियूं अंग्रेज़ी में, उन बैक्टीरिया जो नालो क्लोस्ट्रीडियम टेटनई आहे। हे छा कंदो आहे, इंसान जे आंडनि या जानवरनि जे आंडनि में रहंदो आहे। टी पॉइंट आहे, ये बैक्टीरिया फुजले या जानवरों के गोबर के ज़रिए आंतड़ियों से बाहर आकर फिज़ा में एक ख़ास शक्ल स्पोर्स में फैलता है। हाणे इहो बैक्टीरिया छा कंदो आहे, जानवरनि ऐं इंसाननि जे आंडनि में त मौजूदु हूंदो आहे, पर उन्हनि जे वेस्ट मटीरियल जे थ्रू उहो ॿाहिरि अची करे फिज़ा में फैलंदो आहे। पोइ छा कंदो आहे, उतां कंहिं जानदार शइ खे, लिविंग ऑर्गेनिज़म्स में फैलंदो आहे। हाँ, जेकी चौथी पॉइंट आहे वह यह है त ये बैक्टीरिया किसी भी छोटे या बड़े जख्म के ज़रिए इंसानी जिस्म में दाख़िल होकर एक ज़हर फैलाता है। हाणे आम तौर ते असां ॾिठो हूंदोसीं जॾहिं छा थींदो आहे, एक्सीडेंट वग़ैरह थींदो आहे या डिलीवरी थींदी आहे त पोइ मौत वाक़ई ॾाढा थींदा आहिनि औरतुनि जा या माण्हुनि जा। पोइ उन में छा थींदो आहे, हीउ जेको झटके जो वायरस आहे न, तशन्नुद जो या टेटनस जो, हे असांजे जिस्म में दाख़िल थी करे पोइ हमिलो कंदो आहे, जंहिंजे करे मौत वाक़ई थी वेंदी आहे। हाणे हे चौथी पॉइंट इहा ई बयानु करे थो त ये बैक्टीरिया किसी भी छोटे या बड़े ज़ख्म के ज़रिए इंसानी जिस्म में दाख़िल होकर एक ज़हर फैलाता है। जॾहिं उहो कंहिं बि ज़ख्म जे थ्रू असांजे जिस्म में दाख़िल थी वेंदो आहे त पोइ उहो पूरे जिस्म में ज़हर फैलाईंदो आहे, जंहिंजे करे मौत वाक़ई अची वेंदी आहे। ॿी जेका पॉइंट आहे पंजी, उहा आहे नौज़ाइदा बच्चों में ये बीमारी पैदाइश के वक़्त आनूल नाड़ या नाड़ो, जंहिंखे अम्बिलिकल कार्ड चयो वेंदो आहे, को गंदे औजार से काटने या कटे हुए नाड़ों पर घी, गोबर और राख वगैरह लगाने से होती है। हाणे जेके ॿार ॼईंदा आहिनि न डिलीवरी जे दौरान, पोइ जेको नाड़ो कटियो वेंदो आहे, उन नाड़े कटण ऐं जेको कटींदा आहिनि ख़ासि तौर ते ॿाहिरिड़ियुनि में या जेके अनस्किल्ड माण्हू हूंदा आहिनि, उहो जेके कंटेमिनेटेड या जेके ख़राबु औज़ार हूंदा आहिनि उन सां कटींदा आहिनि। पोइ उन्हनि औज़ारनि खे सां कटण जे नतीजे में छा थींदो आहे, हीउ वायरस फैलंदो आहे, फैलिजी करे जिस्म में दाख़िल थी वेंदो आहे। उन जे नतीजे में बि झटके जी बीमारी या तशन्नुद जी बीमारी थी पवंदी आहे। उन खां पोइ ॿारियाड़ी में ईअं बि थींदो आहे त मायूं छा आहिनि, इहो जॾहिं नाड़ो जेके कटींदियूं आहिनि त पोइ उन ते घी हणंदियूं आहिनि या फोसी वग़ैरह या वरी रख जेकी टांडनि वग़ैरह जी हूंदी आहे या कागज़ जी, उहा बि हणंदियूं आहिनि। इन जे थ्रू बि हीअ जेकी बीमारी आहे या बैक्टीरिया इहो फैलंदो आहे, जंहिंजे करे ॿारनि जो मौत वाक़ई थींदो आहे। तव्हां ॾिठो हूंदो आमतौर ते ॿारियाड़ियुनि में अहिड़े क़िस्म जा मौत तमामु घणा थींदा आहिनि। उन जो सबबु इहो ई हूंदो आहे त हीअ जेके औरतूं आहिनि उन्हनि खे डिलीवरी जे दौरान एहतियात न कयो वेंदो आहे, पोइ उहे वीचारा ॿार ऐं उनजी माउ जेकी आहे न, उहे फ़ौत थी वेंदा आहिनि। उन खां पोइ 6 पॉइंट आहे, ज़चगी के दौरान सफाई का ख़ास ख्याल न रखने की वजह से ये जरासीम माँ के जिस्म में दाखिल हो जाते हैं और झटके की बीमारी का बायस बनते हैं। उहा ई ॻाल्हि जेके असां पोयों कईसीं त मुख़्तलिफ़ क़िस्म जूं जेके ही शयूं आहिनि, घी,
फोसी या रख वग़ैरह इहा हणण जे करे, ॿियो सफ़ाई न रखण जे करे हीउ जेको जरासीम आहे इंसानी जिस्म में दाख़िल थी ॿार जे जिस्म में या माउ जे जिस्म में दाख़िल थी पोइ अटैक कंदो आहे, जंहिंजे करे मौत वाक़ई थी वेंदो आहे। उनखां पोइ हिन जूं अलामतूं आहिनि। हीअ जेकी तशन्नुज या झटके जी बीमारी आहे इहा माउ जे अंदरि बि पैदा थींदी आहे, उन खां पोइ जेके नवां ॼायल ॿार आहिनि उन में बि पैदा थींदी आहे। हाणे जेके अलामतूं आहिनि ॿारनि जे अंदरि औरतुनि जे अंदरि तक़रीबन साॻियूं हूंदियूं आहिनि, पर थोरो फ़र्क़ु थी सघे थो। मिसाल जे तौर ते हिकिड़ी पॉइंट आहे, पहिरीं पैदाइश के बाद पहले 3 हफ्ते बच्चा सेहतमंद होता है, उसके बाद जबड़ा बंद हो जाता है। उन खां पोइ ॿी जेकी अलामत आहे उहा इहा ई आहे त गर्दन के पट्टे और दूसरे पट्टे अकड़ जाते हैं। हाणे जेको जिस्म आहे न उहो आकड़िजी वेंदो आहे। उन खां पोइ 3 पॉइंट आहे झटकों के दौरे पड़ना, यानी झटके जा जेके दौरा उहे थियणु शुरू थींदा आहिनि ॿार खे, पोइ ॿार फौत थी वेंदा आहिनि। हिन बीमारी जे करे तक़रीबन 80 खां 90% ॿार जेके आहिनि मौत जो शिकार थींदा आहिनि। हीअ तमामु ई ख़तरनाक बीमारी आहे टेटनस। उन खां पोइ नियो नेटल टेटनस, यानी कि जेके ॿार नंढा ॼायल ॿार हूंदा आहिनि न उन्हनि में ते त जेकॾहिं हीअ बीमारी हमिलो करे त उन्हनि जो बचणु तमामु ई मुश्किल थी वेंदो आहे। तंहिंजे करे इन जे लाइ बर वक़्तु उन जी वैक्सीनेशन कराइणु माउ ऐं ॿार जे लाइ हिफ़ाज़त जी ज़ामिन थी सघे थी। उन खां पोइ मइरुनि जे अंदरि जेकी हीअ टेटनस जी बीमारी आहे उन जूं अलामतूं जबड़े का बंदि हो जाना, जंहिंखे लॉक्ड जा चवंदा आहिनि, या ॼाड़ी वग़ैरह जंहिंखे सिंधी में असां चवंदा आहियूं, उहा बंदि थी वेंदी आहे। उन खां पोइ कोई बि चीज़ निकलने में दुश्वारी होना, का शइ ॻीत ॾेई उहा माई खाई न सघंदी। उन खां पोइ जिस्म में अकड़ाव, जिस्म जेको अथसि आकड़िजी वेंदुसि। उन खां पोइ झटकों के दौरे पड़ना। हीअ जेको चौथी अलामत आहे उनखे उहा ॿारनि वारी साॻी आहे, झटके उनखे दौरो पवणु शुरू थी वेंदो आहे। पोइ उनजे करे जेका औरतूं आहिनि वफ़ात करे वेंदियूं आहिनि। हिन जे बारे में बि आनूल नाड़ा, जंहिंखे असां सिंधी में नाड़ो चवंदा आहियूं, उनखे इहो पुछा करे सघनि था त हिनखे छा चइबो आहे, अम्बलिकल कॉर्ड। उन खां पोइ ॿियो इहो पुछी सघनि था जेकी झटके जी बीमारी आहे इनखे अंग्रेज़ी में छा चयो वेंदो आहे, टेटनस चइबो आहे इनखे। उर्दू में इहो बि पुछी सघनि था टेटनस खे उर्दू में छा चयो वेंदो आहे, तशन्नुज चयो वेंदो आहे। झटके की बीमारी त सवलो आहे, पर जेके टर्म नाला चीज़ आहिनि इहो पुछी सघनि था। उन खां पोइ बैक्टीरिया जो नालो पुछी सघनि था, क्लोस्ट्रीडियम टेटानाई। जेकी तशन्नुज जी जेकी बीमारी आहे या झटके जी बीमारी आहे उहो कहिड़े बैक्टीरिया जे करे थींदी आहे, उहो आहे क्लोस्ट्रीडियम टेटानाई। उन खां पोइ हिन जी वॾे में वॾी वजह छा आहे इहो बि पुछी सघनि था। हिन जेके वॾे में वॾी वजह आहे उहा सफ़ाई न रखणु आहे। डिलीवरी जे दौरान सफ़ाई न रखण जे करे हीअ बीमारी थींदी आहे। उन खां पोइ अलामतनि में पुछी सघनि था उहा कहिड़ी बीमारी आहे जंहिंजे अंदरि जेकी ॼाड़ी आहे उहा बंदि थी वेंदी आहे, उहा बि टेटनस जी बीमारी आहे। उहा कहिड़ी बीमारी आहे जंहिंजे अंदरि जिस्म आकड़िजी वेंदो आहे, इहो बि पुछी सघनि था। हीउ हुयो हिननि ॿिन्हिनि बीमारियुनि जे बारे में इन डिटेल डिस्कशन जेका असां पढ़ीसीं या कईसीं। उमेद त तव्हांखे ही तमामु सुठे नमूने सां ॿई टॉपिक क्लियर थी विया हूंदा। जेकॾहिं अञा बि तव्हांखे क्लियर न आहिनि त पोइ जेकॾहिं हिन टॉपिक खे हिकु रीडिंग तव्हां ॾेई वेंदव त इनशाला ही तव्हांजो सुहिणे नमूने सां क्लियर थी वेंदो। ऐं हिन सां रिलेटेड जेके MCQs ईंदा उमेद त तव्हां उहे सुहिणे नमूने सां हल बि करे वेंदव। वधीक मिलूं था ॿिए वीडियो में, तेसीं ताईं जे लाइ अल्लाह हाफ़िज़।